देवाळ, चैतन्य शक्ती, सेन सद्बुद्धी सद्विचार देवाळ, याडी जगदंबा देवी, सरस्वती सती माता, विठ्ठल रखमाई, दत्तात्रेय महाराज, रामकृष्ण भगवान, बजरंग बली, सामत दादा, सेवालाल महाराज, जेतालाल महाराज, बामणाजी महाराज, सामकी माता, हरिक्रांतीरो प्रणेता वसंतरावजी नाईक, ओज प्रकार आज समाजेन मळहो असो नेता माननीय आदरणीय मंत्री साहेब संजय भाऊ राठोड साहेब, ओज प्रकार संत रामराव बापू आणि सारी बंजारा समाजेन जेरेकंदी भजन कीर्तनेर दिशा मळी, नवी चालीरीती असो गुरुवरे संत प्रेमदास बापू, पिता आला सिंग, माता झापी माता, येनेन म कोटी कोटी नमस्कार करताणी आजेरो जो कार्यक्रम छ कॅसेट रूपी, ई कॅसेट रूपी सेवा, ई जे वेरी छ तयार, ई सती सामत देवस्थान क्षेत्र वनोली ये ठिकाण ई कॅसेटेर एक सुरुवात वेरी छ। तो मेरे भाईयो, दरसाल हम वेगळे भाग दाचा। ये सालेम सुद्धा येत्या नवमी निमित्त 30/4/2023 माई ई नवदो भाग सती सामतेर भजलो नाम, सती सामतेर भजलो नाम वेजाय तमारो धामेरो धाम, सती सामतेर भजलो नाम वेजाय तमारो धामेरो धाम। नवदो भाग म आपणे समोर सुरुवात करू छो। आप तम बड़े प्रेमे के साथ सांभळियो, मन नेहमी सेवारा संधी देते रियो। आस म एक आशा बाळगताणी तमारो सेवक म भजनेन सुरुवात करू छो। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरु। धन्य आज दिन स्वर्गापरी सुखा, नमस्कार माझा सर्व पंढरीनाथ भगवान, दत्तात्रेय महाराज, रामकृष्ण भगवान, पवनसुत हनुमान, पिता आला सिंग, माता झापी माता, संत रामराव बापू, गुरु रे संत प्रेमदास बापू, बोलो रे भाई सब संत। आजो, आजो रे दयाळू भजनेमा, आजो बाया। आजो, आजो रे दयाळू भजनेमा। देवी देवतांना नमस्कार करतो हो। एके ठिकाणी संत महात्मा कच, आपुल्या बळे नाही बोलवत, सखा भगवत वाचा त्याची, साळुका मंजुळा बोलत असे वाणी, शिकविताची धनी वेगळा असे। देवी देवता शिवाय एक पान सुद्धा हालेनी, एक शब्द सुद्धा बाहेर निकळेनी। असे तरेर बंजारा समाज बडो भाग्यवान छ। मेरे भाइयो, तार बंजारा समाजेर माई सामत दादारो जन्म, सेवादास महाराजेरो जन्म, जेतालाल महाराजेरो जन्म, सामकी मातारो जन्म, संत रामराव बापूरो जन्म, मेरे भाइयो, गुरु रे प्रेमदासी बापूरो जन्म, ओमाई तमार हमारो जन्म छ। भाग्यवान छा करताणी सकल पदार्थ हे जगमाई भाग्य बिना पावत नाही। करताणी संत के, करा रे बापानो साधन हरीचे, जनी करणीचे करू। आणि कृष्ण, ये जना जना धर्मेर कल्याणी हुई, पाप पडतो गो आगोर वो, जना जना वो अवतार लेताणी धर्मेर रक्षण किदे। जो जातीभेद छेनी, जो बंजारा समाजेर माई सेवालाल आयो, सामत दादा आयो, सामत दादा। एक धर्मेर रक्षण करे सारू रक्षण। अन वो सामत दादारो, सामत दादारो, करा जयकार सोपियारी रो रा। सामत दादारो। सामत दादारो। सामत दादारो। आज ये युगेर माई असो जागृत शक्ती सामत दादा सती याडी, सामत दादा सती याडी म्हणजे काई? अरे जो मनक्या सत्य रच, ओर पुटे लार सामर्थ्य उभरे जावच। आज सुशक्ती तार समाजेर माई। सामत दादारो। हो, बोलायवाळ शक्ती, आंग पाच रक्षण करेवाळ, ऊ शक्ती, सामत दादा, सती माता, प्रभु सेवालाल महाराज, असो चमत्कारी, सामत दादारो, सामत दादारो। वांजळी बाईन बेटा देरो, सपनेम दाखलावो, सपनेम दाखलावो रो, अंगाराम सत भरो। सामत दादारो। हो, हो। जो आज म दिटो महानुभावेर वात करू छू, जो सती सामत दादार चिंतन करच, मंथन करच, म खातरीती कूछू, वोन काई कमी पडेवाळ छेनी, कमी रेवाळ छेनी। आसी युगेर माई ऊ शक्ती जागृत, जागृत। दसमा भागा नाम सती, काळ दूज नामेती, सामत दादारी भक्ती। सावन पेरू रो। असो रिद्धि सिद्धि श्री सरस्वती लक्ष्मीरो अवतार दसमानी भागा। ओ मेरे भाइयो, जो ओरो नाम चिंतन करच, जे ओर भक्त छ, ओन तम पूछो, तो तमने ओर पाठपुरावा किये। आज ऊ शक्ती। सामत दादारो। जो कर चिंतन, ओन वेरो प्रसन्न, वाजे आबाद करन। सामत नामेरो। हो, पण केन सत पुरारो, केर काम करो, सतेवाळेन देरो साथ, जो धावत जावा ओत, ज्योतिराम करो गीत। भाईयो, सामळेवाळ मार बंजारा भाईयो, हा, जना साधु संत केच, अरे भगवानेर नाम लेती वाया कुण गो छ? भगवानेर नाम लेती, राम नाम घेता कोण वाया गेला? धन्य तो संसारी राम नाम जो उच्चारी. जो भगवान तमने नामने औषध दिनो छ, ई औषध सफल व करताणी, हा, हाती का मुखी नाम, असे तरेर संत केगे संत. भाव भगतीती संतेन दोखणो, सफल वेजाव जीवन आपणो. ए भाव भगतीती सेवान. भाव भगतीती संतेन दोखणो. ए भाव भगतीती सेवान. गज गज पिऊ करो सामत नाम जडी. चालता बेसता, ए चालता बेसता चिंतन कराणो. ए भाव भगतीती संतेन. हा, हा, हा. चालता, उठता, बेसता, मनक्यार जीवने माई एक प्रकारेर पाऊल पाऊल येत नव्हे जावचं, येत नव्हे जावचं. हा, हा. जीवन सफल करे सारू पच काई, पच काई. ए गज गज पिऊ करो सामत नाम जडी. चालता बेसता चिंतन कराणो. जीवन सफल होतो जकोण वा, पच म्हणजे काई? ए सुखी संसार रिय विद्वान पिढी. समाचार तू आची रे देणो. वा, वा, वा. हो, हो. आवडी शक्ती भगवानेर नामेम छ. मेरे भाईयो, जे नामेती भाटा तरगे, जे नामेती ऋषी मुनी तरगे, तम हम तरिया कोनी, तरिया? अरे जना रोग आयो लार कोरोना, कोरोना, 2020 माई निरा रोग दिसाय कोनी, पण नामेतीच काही लोक अटॅक खान मरगे. नामेम जना हो, रोगेर नामेम जना आवडी शक्ती छ, भगवानेर नामेम ये कोनी. मळे हुये जन्मेरो महत्व जाणो. कना जाणो? जताणी जीवेम जीव छ, जताणी तमारा हात पगेम ताकद छ, शक्ती छ, हा मटी मोल करताणी, जीवेर झिजाताणी, शक्ती गमाताणी, व झुरताणी फायदो छेनी. आगाऊ वेरी ओरी वात करणो, निंदाबदी करणो. चेष्टा करणो, ये वातेम काहीच फायदो छेनी। जे वातेम फायदो, जे भगवानेर नाम छ, आची वात छ, जेती जीवेरो उद्धार वच, आची बुद्धी मळच, वो भगवानेर नाम चिंतन करते चालणो, चिंतन करते चालणो। अरे जे नामेती जना राम समुद्रे माई सीतार सोदे सारू जारे, लंकार माई समुद्रे माई सेतु बंधन किदे, जना नळ नीळ एके भाटा प राम, दुसरे भाटा प म, असे तरेर समुद्रे माई सेतु बांधन कररे, सेतु भाटा तररे, ई वात जकोण रावणेर लोकुन, राक्षस लोकुन कळगो की रामेर भाटा समुद्रेम तररे छ। अब ई सैन्या, रामेर सैन्या लंकाम जर आवगी, आपणेन काई बचायवाळ छेनी। होटे धाटे रावणेन केलाग, अब काई खरो छेनी। वो समुद्रेम सेतु बांधन, वो लंका मारेच। रावण केलाग, काई तो वेंडे छो कलागो, उंदरे हाते थोडाई भाटा तरच कलागो। हा, भाटा तो कलागो, मै तारन वताऊं छू कलागो। हा, चालो कलागो होटो। लाया होटो उंदर राक्षसेन, अन पछ देखो कलागो, उंदर हाते भाटा थोडाई तरच कलागो, मारे हातेती भाटा तरन वताऊं छू कलागो। असो कुणस विशेष वात छ कलागो। तो वता कला। जना रावण काई किदो, भाटा लिदो, भाटा लिदो, एक डाया दिटो छोटो सो, अन छेटी जाव, अन वो भाटान घाल सोगन। ए भाटा, तोन रामेर सोगन, ये पाणीम न तरोत, हनु फेकाव ते बरोबर भाटा तर जाव। उजी दुसरो भाटा लाव, अन वंदेन केनी न मालम वजू, वो भाटान कहो, ए रे भाटा, तोन रामेर सोगन छ, पाणी माई न तरोत, फेकते बरोबर तर जाव। राक्षसेर हिम्मत वाढगी। अरे वा, आपणे रावणेर हातेती बी कलागो, भाटा तररेच, ही वार्ता लंकाम पुजगी। मंदोदरी ओर पटराणी राजार, रावणेर, ओर ताणी वात चलीगी। मंदोदरी आई, मंदोदरीन मालम वेगो की रावणेर हातेती भाटा तररेच। आई मंदोदरी आणि रावणेन कच, राजा, राजा, तार हातेती भाटा कुकाई तररेच, तार हातेती? हा, वेंडी कलागो, हा, केनी मत क कलागो तू, एंदेर सेर हिम्मत हारगी ती कलागो। मार हातेती कसेर भाटा तरेन गे, म वो भाटान कलागो, रामेर सोगन घालू छू, करन भाटा तररेच, करन भाटा। ई शक्ती नामेम छ, ई शक्ती। नामे। सती सामतेर भजलो नाम तमारो वेजाय धामेरो धामारा। सती सामतेर भजलो नाम। सती सामतेर भजलो नाम। सती सामतेर भजलो नाम। काळकंट विघ्न पीडा, ए, काळकंट विघ्न पीडा दास जाय। सतबुद्धी सत विचार ज्ञान पाय। प्रिय तारो बोल बाला, तारी दिल हट बला। विश्वास वसारो धाम। सती सामतेरो भजलो नाम। भाइयो, ईज वात लार हजारो संत केगे, गाडगे बाबा केगे, तुकडोजी बाबा के, कैकाडी बाबा के, प्रेमदास बापू को। अरे नाम, नाम, नामे शिवाय तरणो उपाय छेनी। ये वातेम हम भूलता करतानी सती सामतेरो भजलो नाम। सती सामतेरो भजलो नाम। जो मनक्या नाम चिंतन करच, विश्वासेती साधन करच, वो मनक्यार दुर्बुद्धी विकल्पेर वेजाय रे नास। पृथ्वी वात मनेर विये पास। सुखेर सकाळ होता, रिद्धी सिद्धी दन रात। संकट कामो का। सती सामतेरो भजलो नाम। जो संत के, आपुल्या हिता आसे तो जागता, धन्य माता पिता तयाचिया। तमार हिते बद्दल म केरू छू की जे वातेम हित छ, भगवानेर नामेम हित छ, आची वातेम हित छ, खरो बोलेम हित छ, सत्यताती चालेम हित छ, अन वो हित जाणे सारू सती सामतेर भजलो नाम। सती सामतेर भजलो। दसमा भागा नाम छ सकती। सामत बलधारी पावच नामेती। विश्वासे पगो लागे नी ओन धको। शक्ती, तमारे हमारे माई वसेवाळ शक्ती। जे शक्तीर भरोसे आपण हिंडरे, पडरे, बोलरे, चालरे, खारे, पीरे। सामत बलधारी पावच नामेती। आमोर खातेम नाम न रिया, नाम न लकाया, हमने खूप आय करतानी दसमा भागा नाम छ शक्ती। सामत बलधारी पावच नामेती। विश्वास जोर पको, लागेनी रे वोन धको। फकुर करेरो काम। सती सामतेरो भजनो नाम। आहा, मन बुद्धी चितेर सांगड करलो। सत सतेती रे भवसागर तरलो। मने माई मन गंगा, काटोटी मा आव गंगा। केरो सेवक तमारो ज्योतिराम। भजनो राम। कारण संत के, नामच कीर्तन पे साधन सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे। आज आपण किया, आज भक्ती करिया, आज नाम लिया, सवार नाम लिया, जमेवाळ छेनी रे भिया। जनाती तोन कळेन लगोनी, जनाती समजेन लगोनी, उतनेती तू वाटेती लागजो। ये वातेम तार भलो छ, भलो छ। करतानी ये जिंदगीरो छेनी भरोसो। कन लग दिया काळा फासो, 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 पलघडी मा वे जाव नासो रे। कन लग दिया काळा फासो। कन लग दिया काळा फासो। हा, हा, मनक्यारो घडीरो भरोसो छेनी। अरे भडा, अरे आबाल मार सोबत चालता चालता ठोकर लागी रे। हा, मनक्यारो घड़ी का नहीं बाबा भरोसा। आगेर बात कोण जाणेवाळो छ? जनाती कळगो। गोरे सारू जागू रे जावो। प्रभु सेवारो नाम न दावो। नी तो कियल बहु कसो। कन लग दिए काळा फासो। हो, हो। आयुष्य तो ठरो ठरायचं, पण आपल्याला मालम छेनी कतेक ताणी छा आपणो, कतेक ताणी जायवाळ छा। पण मात्र एक हानू का करेरो, की जो तमने हमने जन्म मळो छेनी, एखादी अर्ज विनंती करतानी कोनी मळो छ। कुणसी तर जन्मेम तमार पुण्य र, सत्कर्म र, करतानी जन्म मळो छ। उ जाण करे सारू। प्रेम नम्रता, प्रेम वसाणो। संत जनेरो प्रेमी वेजाणो। कळताणी किमी मत दासो, दासो। कन लग दिए काळा फासो। हो, हो। जेन ई वात कळी, भगवानेर नाम कळो, सत्यता कळो, खर वात कळी, आज वो लोक जिवंत छ। मीराबाई, जनाबाई, सकुबाई, गोरोबा, तुकोबा, ये पृथ्वी कतराक लोक कोनी आये। छेनी, नाम निशाणी छेनी। जो ई संधी छ, अहंकार गर्वेती छेटी रेणो। इपरी तुझी विचार न लाणो। केरी बाला नाव सो, सो। केरी बाला नाव सो, सो। आपणेती आचो हो तो आचो करणो, भला न करणो। हम पुण्य केन समजरे छा, पाप केन समजरे छा, केरी नाश करणो, हा, केरी खराब मने मा सोचणो, एरे एवढा पाप छेनी। अरे केरी करता आचो सोचणो, एरे एवढा पुण्य छेनी। छेनी, आची वात बताणो, ई फार मोठो पुण्य छ। सतसंगत रेणो संत सवास। केरो ज्योतिराम रेणो आचो उद्देश। पुन्हा माळेनी मोको आसो। कन लग दिए काळा फासो। करतानी मेरे भाइयो, भक्ती, भक्ती म्हणजे काई? भक्ती करे सारू घरदार छोडणो लागेनी, संन्यासी वेणो लागेनी, टेकडा बेसणो लागेनी। हा, मेरे भाइयो, टेकडा बेसन तमने दुःख सुख कळेनी, भूक तरस कळेनी। खर भक्ती तो तमार संसार प्रपंचेम छ। तमार संसार प्रपंच नीटनेटका रखाणो, बालबच्चान सुसंस्कारित रखाणो, निर्व्यसनी रखाणो, शिक्षण शिकाणो। शिक्षण म्हणजे निरा शाळाच कोनी, से वातेर शिक्षण देणो, बोलेर शिक्षण देणो, वागणेर शिक्षण देणो, कूर मर्यादित रेर शिक्षण देणो। ओ मेरे भाइयो, हा, असे तरेर एक भक्ती छ एक। मरताणी कीर्ती रच, मरताणी कीर्ती। मेरे भाइयो, करताणी। आचो काम जगे माई करजो, मरताणी डरजो। आचो काम जगे माई करजो, मरताणी उरजो। आचो काम जगे माई। आज बाबासाहेब आंबेडकर, वसंतरावजी नाईक, महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, असे शिवाजी महाराज, हा, आज वसंतराव नाईक छ, आज देखता देखता आज हयात आपणे समोर संजय भाऊ राठोड समाजेर काम कररो छ। आज उमर कीर्ती अमर रेवाळ छ। करताणी। भक्ती समाज सेवा। ओरे माई मळ प्रभु दुआ। नाने मोटेर मुखे माई तरजो। हम भक्ती भक्ती करतानी हमार निशाम रिया, आपणे घरे मुळा कोई आय दोन पेस करन कोनी का, गिलास भर पाणी कोनी दा, गळेम नावडे लोतरी माळ घालन रिया, काई अर्थ छ, काई अर्थ छ? अरे जो समाज सेवा करच, भूक तरस जाणच, ओरे आवडी भक्ती छेनी, भक्ती छेनी। सारू खूब करावोई। पण सोबतेम आयेनी काई। दुःख सुख दुसरे जाणो। हो, हम घर बांध्या, माडी बांध्या, पिसा कमाया, पण भूक तरस जाणेवाळ छेनी, 1 रुपया केनी दान करेवाळ छेनी। मेरे भाइयो, करतानी स्वतः सारू खूब करा काई, पण सोबतेम आयेनी काई। ढेर कररो, तरी मोह सुटेनी, लोभ सुटेनी। हा, लागतो 100एर 125 खाया हम, पण 1-2 रुपया दान सुद्धा करेवाळ छेनी। भूकेर भूक जाणेवाळ छेनी, तरसेर तरस जाणेवाळ छेनी, पछी जन्म आतानी काई फायदो? करतानी सुसंस्कार घरे वळण। जावो पिढी विद्वान। आठवण ठेवा लार मेलजो। भगवान संधियोम साधो। मत करजो कनाई काम गंदो। बदी बुराई कलंकेन टाळजो। आहो, दिनो भगवान संधियोम साधो। अरे केरी नास करे सारू संधि कोनी दिनो, केनी लुबाडे सारू संधि कोनी दिनो। हा, एके घरे दी घरे करे सारू संधि कोनी दिनो। अरे आचो करे सारू मानव ही प्राणी, मानवता ही धर्म हम जाणी चाये, ही ओळखी चाये। दिनो भगवान संधियोम साधो। मत करजो कनाई काम गंदो। बदी बुराई कलंकेन टाळजो। ई गदडी पकडन रोयेर काळ छेनी, ई कॉम्प्युटरेरो काळ छ। भाईयो, म जो आपणे समोर बोलरो छू, दुख पाय आला न पट्टी कपाळ आला कोनी। ई जयद्रथ, ई सूर्य, आज आपण कु वागेर छ, कु रेर छ, अन काई करेर छ। करतानी नास्तिक जीवन क्षणिक, प्रेमेती आऊ छेम सुख। केरो तुळसीराम पाणीती तरजो। करतानी मेरे भाईयो, ए साधु संत लारेती आपणेन केते आरे छ। बुडत हे जन देखवे ना डोळा, बुडत हे जन देखवे ना डोळा, म्हणूनी कळवळा येतसे। सच कहूं तो मारण दौडे, झूठ कहूं तो पैर न छोडे। असो जमानेमा हवा छ मेरे भाईयो, पण कई सालेती, कई युगेती जनाती पृथ्वी निर्माण हुई जनाती साधु संत तमनेन हमनेन कळाते आरे छ, जगाते आरे छ, आपणो हित आपणो। कई दनेती बापू बीती आरी पीढी, जीवा तारेरी वात कोनी करी घडी, खर वात लागू किदी कडी मारो राम। ए जीवा तारेरी वात कोनी करी घडी। कई दनेती बापू बीती आरी पीढी, जीवा तारेरी वात कोनी करी घडी, खर वात लागू। ए जीवा तारेरी वात लागू किदी। पण हानू का वेरो छ समाजे माई? अरे एखादी मनक्यान जर साप काट खादो, साप जर काट खादो, ओ लिंबेरो पालो खराय तो कडी मिठो लागच, मिठो कडी लागच। जो तमनेन माया संसारी साप, नकली साप, तमनेन डंस वेवायच, ओ माई तम हम पकडा मेले छा, करतानी आपणो हित, ई वात आपण करणो, समजणो फार कठीण वेरो छ करतानी। आची वाते पर रे कोनी दिने ध्यान। जान जवानी रे दुनेम बेभान। हित मनेर कडी उधळी। ए जीवा तारेरी वात कोनी करी। आज जे जगे माई चालरो छ, सच कहूं तो मारण दौडे, झूठ कहूं तो पैर न छोडे। नाच कूद न कलेन केऊ किदे ज्ञान। ज्ञान चोख मोज मजा समझे भगवान। अन चालरी ते करतानी चला लिदे घडी। ए जीवा तारेरी वात। चालरीच करतानी चला लिदे गाडी। हमार आव ताकत छ, शक्ती छ, वोतानी हम केरी वात सांभळे कोनी। हमार हम दुनेती चालू किदे, पण जना शक्तिहीन वेजाव जना लारेर आठवण आव। या भगवान, म काई किदो, मारे काई असो म गुनो करनाको, पण लार काई पेरो जो कोण ध्यान कोनी कररो। मेरे भाईयो, करतानी, अवसेर बगीचा बा कोनी रो भान। बालो बालो को किदे साल मीना दन। मोट बडा बडा हीरा मारू किदे उडी। ए जीवा तारेरी वात। मनक्या बणे सारू देव दिनो संधी। केरो ज्योतिराम किंवा अभिमान धुंदी। सतसंगेर रे लागी कोनी कोनी। तो मेरे भाइयो, ये बात कळे सारू, समझे सारू, संत आपणेन कळा कळान केगे, नाम, नाम, नाम। नामच कीर्तन पै साधन सोपे, नामच कीर्तन पै साधन सोपे, जळतील पापे जन्मान। करा रे बापांनो साधन, जनी करणीचे करू। सेवालाल सेवा, सेवालाल सेवा बजा। सेवालाल सेवा बजावो रे, नामेर रे दावाजा, भाविक पिढी उजागजा। वळख कोनी, सात्विक वाते सामू वळख कोनी, भगवानेर नामे सामू वळख कोनी, ओताणी खर वात कळेवाळ छेनी। सेवालाल सेवा बजा। सेवालाल सेवा बजा, ओर नामेर रेदा बाजा, भाविक पिढी उजाग जा। तांडे तांडे माई रे काढा दादा ओ सेवा। याडी जगदंबा पावना। याडी जगदंबा पावन, आये हाके बदावन, तोडिये दुखेरो बंधन। जो करिये ओरो रे चिंतन हो। ये हमारे कार्यक्रमे माई नेहमी सहकार देवाळ हमार मंडळ शिवलाल चव्हाण पानपोई औरंगाबाद, जगन महाराज नजीक पांगरी उर्फ प्रेम ज्योती नगर जालना, शिवलाल राठोड जिला प्रशासकीय अधिकारी बीड, तसोच हमारे बंडू गुरुजी बीड, श्रीराम पाटील लोणावळा जिल्हा बीड, रोहिदास चव्हाण गोळेगाव जिल्हा बीड, भाऊलाल चव्हाण पोलीस औरंगाबाद, शिवाजी महाराज कोंडूर जिल्हा परभणी, रमेश पवार कारभारी दिग्रस तांडा सुधार समिती अध्यक्ष, हमारे शंकरगिरी महाराज महागाव जिल्हा यवतमाळ, हीरासिंग महाराज बोरगाव जिल्हा यवतमाळ, देवराज चव्हाण कामटवाडा जिल्हा यवतमाळ, श्यामराव चव्हाण विठू नाईक तांडा जहीराबाद, भास्कर राठोड कोंडूर जिल्हा परभणी, असे तरेरो। ओ मेरे भाइयो। याडी जगदंबा पावना, याडी जगदंबा पावना, हे हाके बदावना, तोडिये दुखेरो बंधन। करिये ओरो रे चिंतन। जी हमारे सहकार्य, हमारे राजूदास महाराज आरणी, हमारे कांतीलाल गुलाब राठोड सरपंच, नरेंद्र नुरसिंग जाधव उपसरपंच खेड़ी, ओच प्रकार हमारे डॉक्टर माधव वरंदळी, जिल्हा यवतमाळ, वसंत मोहन राठोड वरंदळी यवतमाळ, रणजित पवार सातारा औरंगाबाद, भाईदास ॲडव्होकेट, वकील औरंगाबाद, बळीराम राठोड पिंपळगाव सुतगिरणी जिल्हा यवतमाळ, पीजी सर दिग्रस जिल्हा यवतमाळ, सखाराम पवार, सती सामंत धायसतांडा बीड, गोविंद महाराज कारटेकडी, देवेंद्र राठोड मंचपा निजामाबाद, वसंत आचाराम तांडा निजामाबाद, वसंत गुरुजी मलकापूर निजामाबाद तेलंगणा, शिवलाल करंजगाव तेलगाव तेलंगणा, निजामाबाद, पांडुरंग माऊली धांदरवाडी जिल्हा जालना, विक्रम महाराज डावरगाव जिल्हा जालना, रमाकांत गुरुजी हिंगोली जिल्हा परभणी, असे तरे ओ मेरे। ओच प्रकार हमारे सूर्यभान भिला चव्हाण, वनोली खेड़ी, ओच प्रकार आता उपस्थित हमारे अरविंद नामदेव राठोड वरंदळी, मिथुन जाधव वरंदळी, हमारे परवीन जाधव कांदळी, साउंड सर्विस कांदळी। ओच प्रकार हमने जे सहकार्य मंडळ छ, हमार लार सहकार्य मंडळ, मार बेटाच बेटा, मन पाच बेटा, नेहमी मार सोबत रच, ओर पैकी हमारे मोटो बेटा, मनोहर ज्योतिराम चव्हाण, मुरलीधर ज्योतिराम चव्हाण, हमारे संतोष महाराज और 15-16 भाग आपणे समोर छ यूट्यूब पर, चौथे नंबर नंदकिशोर चव्हाण, कार्तिक चव्हाण, हमारे पोतो गणेश मनोहर चव्हाण, शुभम मुरली चव्हाण, शक्ती मुरली चव्हाण, कान्हा नंदकिशोर चव्हाण, सतपाल संतोष चव्हाण, सक्षम कांतीलाल चव्हाण, ओज प्रकार मेरे भाइयों, हाँ? कार्तिक चव्हाण, सक्षम कार्तिक चव्हाण, ओज प्रकार म्हणजे आशीर्वाद छ गुरुवर प्रेमदास बापूर, हमारे दूसरे नंबरेर भाई परसराम महाराज, ई दूसरे नंबरेर भाई, ओज प्रकार हमार भेन लक्ष्मीबाई, हाँ, एर सुद्धा आशीर्वाद छ। अन आजेर कार्यक्रम हमने ढोलकी वादक हमारे अनिल जाधव, शेंदूर चनी, हमारे केशव भगत, वनोली, हाँ, आए हुए हमार भारत मूलचंद राठोड, वनोली खेड़ी, गणेश माणिक राठोड, खेड़ी वनोली, असे तरेर ई सेरो आशीर्वाद और सोबत हमारे आज ई जो shooting audio video हमारे प्रफुल्ल वाघमारे वनोली, असे तरेर सेर सहकार्य वाटाच। नाही एकल्याचा खेळ म्हणून जमिला समदादारो रे नामा, समदादारो रे नामा, जागृत रेणो उजागे मा ओरो जन्म सगोरू। नाने मोठे रे नाम जाने मारो। सबका सतीवादी वेगी। सबका सतीवादी वेगी, तीन मावे पंगत उबेगी, जेणी तत उबो लागी। मेरो माता वाका लागी रो। हो, हो, हो। असे महान संत हे बंजारा समाजेमाई नरेर नारी बणायवाळो सेवालाल महाराज, पाणीर घी बणायवाळो बामणाजी महाराज, वांजळीबाईन बेटा देवाळो सामत दादा, दत्तगुरु, दत्तगुरु जेणी बोलायवाळ ऊ सामकी माता, असे देवी देवता धन्य भाग्य छ बंजारा समाजेरो। करतानी आज जागृत साधू संत, आज जागृत साधू संत, कळी कोणी वांदुर वाता, ओळखेवाळे रचयिता। राम नाम घेता कोण वाया गेला। ये हबाल मको, ये आपणेन से कळान चलेगे की नामे माई काई शक्ती छ। मेरे भाइयो, की जे पाणीर घी बणावच, वांजळीबाईन बेटा दच, मेरे भाइयो, नरेर नारी बणावच, दत्तगुरु, दत्तगुरु, दत्तगुरु जेणी बोलावच, ये केरो सार, अरे नाम, नाम कीर्तन पे साधन सोपे। करा रे बापानो साधन हरीचे, जनी करणीचे जीव तरेरो करो साधन, असो शोभा हरीरो भजन। जीव तरेरो करो साधन। जीव तरेरो करो साधन। जीव तरेरो करो साधन। प्रभुरो नाम। पापी वालियारो वेगो उद्धार। जगो जगी रे गो हमारा। बाई भिया लेलो समाज। जीवा तारे रो करो रे। असे लाखो पुरावा, असे लाखो पुरावा तमने हमने कळे सारू साधु संत कळा तयार छ। तरी भरमेर नींदे माई रियो। माया मोहे माई भूल जायो। गमा दियो यो गमाळ। जीवा तारे रो करो रे। लागता वो जीवनेरो हित। ओळखन लेलो खर वात। केरो ज्योतिराम डंको वाजा। जीवा तारे रो करो रे। हो, हो। ई संधी, ई वेळ, एखादी वाघेन, एखादी भेडियान, एखादी इतर पक्षी प्राणीन कोनी मळी छ। मेरे भाइयो, मानव प्राणी देव छ। बाई आणि भिया, ये से देवेर स्वरूप छ। येन कळे, ई जाण करेवाळ, ओळख करेवाळ, बाई आणि भिया छ, मानव प्राणी छ, देवेर स्वरूप छ। हमनेन ई कळेनी, हम माया माई, लोभे माई गुत्तानी, हम से जो जेरो उपकार छ, हम ओन भूल रे छा। पण जर होटो फरन दिटे तो, होटो फरन देख तार कोई छेई रा, ऊ परिवार तारे लार आयो काई रा। होटो फरन देख तार। होटो फरन देख तार। होटो फरन देख तार कोई। जेन मारो मारो केरो छी, मार बेटा, मार बोडी, मार भाई, मार जे काई परिवार छ, ई जो केरो छी नी, पण कोई केच काई आपण सोचतो नाही। जेन केरो मारो मारो। जेन केरो मारो मारो, भरोसो बसन गोडो माता जीवाळा सेरो। कर विचार शेवट तोर कुण सामी रा। फरन देख तार। जेन केरो मारो मारो, भरोसे धन खोरो, मतलब जीवाळा सेरो। ओ मेरे भाइयो, सारा गाव मामा छ। फरन देख तारा। जेरे सारू हम मरमर किदे नी, घर बांधे, माडी बांधे, पण एखादी के काई की हम तारे इसेर जावसा करन। कोनी, कोनी, मेरे भाइयो, आपण जो एकले आयचा, जो एकले जायवाळा छा। करताणी खोटो नाटो माथेम लीधो। खोटो नाटो माथेम लादो, घर दार माडी बांधो, पेटेन कोडी खादो, भूको तरसो रीधो। कोनी सोते वाले को काई। खोटो फरन देख तारे कोई। ए संसारे सारू, ए प्रपंचे सारू, ए बाल बच्चा सारू, खोटो नाटो माथेम लादो, घरदार माडी बांधो, पेटेन खोडी खादो, भूको तरसो रीधो, पण स्वतः सारू काई कोनी कीधो, फूट कोडी सोबतेम लेगो काई रे। ए भिया, ए मेरी याडी, जेरे भरोसे गोडी कोनी लगायो गोडी, गमा दिनो वेळ घडी। ए करू कीधो मरताणी हाय हाय। फरन देख तारे। कत आयो कती कोनी, काई लेगो काई कोनी, चलो गो तोडताणी। आवडा भला जन्म मळो हो, सुंदर मळो हो, हा माया माई, लोभे माई गमादेनूज आवश्यक बितान चलेगे। करताणी मेरे भाइयो, हा ई जन्म मंगणे सु नहीं मिला हाती, बिन मंगे मिले मोती, असे मोती सरीको जन्म आपणेन पुन्हा मळिये, असो गॅरंटी छेनी, असो गॅरंटी। असो जन्मेन मळो विये जन्मेन आछे काम करो रे। जिंदगी पुन्हा मळेनी ओ, मळो विये जन्मेन आछो काम करो रे। ए जिंदगी पुन्हा मळेनी रे। ए छोरा, ए मेरे भाइयो। नटकरन जन्म मळो आवश्यक थोडा। घडीरो भरोसो छेनी, पाणीर बुडबुडा, कचे भरणीरो घडा। अतरी वात करताणी हम गामेम पार्टी पाडू करिया, फूट पाडू करिया, हम हमार टेस नबाऊ करिया। ये टेसेम अर्थ छेनी। अरे टेस आसो करो, समाजेर काईतरी भलो व, समाजेर काईतरी आचो व। करताणी येर वोर उज्या पात बोलो बापर।